अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हल्दी लहरा के सजावल सपना छोड़ी के तू चल गइलू पिया घरिया पुहना पिया घरिया पुहना दीवाना दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा दीवाना तरस रहल बा रे दुनू अखिया बरस रहल बा। हो हो तू दीदी हल्दी लहरा के सजावल सपना छोड़ी के चढ़ल गइलू पिया घर अपना पिया घर अपना दीवाना दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा। के धैले बिमढ़ा दीबा जानत दुनिया सदरा दीबा कैसे हम रहतानी सादा सितम सहतानी जिकरासी हम प्यार कहिनी जिए के साथ क्रिया खैनी कैसे हम रहतानी सादा सितम कि मनवा हरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा। नाली हम बताई हो दूरी ही नहीं सहाई हो राइटर के रुवता रे कबू नहीं सुवता रे अवध सपने में ढोली लैले संगे अपना लेके गईले राइटर के रुवता रे कबू नहीं कि मीठू कि अनुराग करछ रहल बा दुनू अखिया बरस रहल बा दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा। तू रवि हल्दी लहरा के सजावल सपना छोड़ी के चढ़ल गई
दीवाना दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा दीवाना तरस रहल बा दुनू अखिया बरस रहल बा। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। डाउनलोड कीजिए RCM म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। RCM म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए।